वर्ष तलर जो पूर्व जो टिकस आदाय करने कथा कंपानी मान प्राय 1 लाख कोटी टंकार अधिक आसबार थिला से खनि शिल्प करने पूर्व से बजार में बिक्री करें 2026 रे जो भाव में एमएमडीआर एक्ट संशोधन होती राज्य रे जेहेतु राज्य में अधिकांश खनिज पदार्थ रही ओडिशा विभिन्न देश विदेश को एक्सपोर्ट द्वारा राज्य सरकार केंद्र सरकार अनेक बेनिफिट होउचंती एवं घरोई कंपनी माने जो माने भी लीज रे नउचंती से माने बेनिफिट होउचंती परवर्ती पूर्व आम देखीचे अनेक खनि मालिक माने खनि लीज नेला परे से माने को ऊपर जो फाइन लागू होता बेआईन उत्तोलन करते सेगुड़ाक उपरे सेते किछि कार्रवाई हैलानी किंतु एबे जो संशोधित होईची ये संशोधित हेबा परे ये ओडिशार केते फायदा हबो तो से नै आम आलोचना करबा आम सहित आदिवासी नेता अछंती ए दिगरे से प्रेस मीट मध्ये करछंती प्रफुल्ल सामंतराय सर आलोचना करबा सर कोन प्रतिक्रिया रखिबे देखंतु जो अमेंडमेंट हला से अमेंडमेंट रो गुटी होची जे 2024 रे सुप्रीम कोर्ट रो 9 जणिया खंडपीठ तार तो यहाँ संवैधानिक बेंच संवैधानिक खंडपीठ सी निष्पत्ति कले जे राज्य मानकर अधिकार अच्छी केंद्र द्वारा जो निष्पत्ति केंद्र द्वारा धार्य जो टिकस हो रॉयल्टी हो ये सब आदाय कले केंद्र और राज्य मिसिक भाग करके नौले विभिन्न किंतु राज्य मानकर निजर आर्थिक संबल बढ़ावाई राज्य सरकार माने तांको निजर गोटे स्वतंत्र टिकस बसई पारे आदाय करें बोली गोटे निष्पत्ति से 2024 रे देइथिले राज्य सरकार ओडिशा भाया राज्य सरकार एवं तार कौन ना 2005 रू एटा लागू करने आदेश थिला ता द्वारा ओडिशा गत ये जो प्राय 20 वर्ष तलर जो पूर्व जो टिकस आदाय करने कथा कंपानी मान प्राय 1 लाख कोटी टंकार अधिक आसबार थिला प्रति वर्ष तो 15,000 रू 20,000 कोटी टका लॉस हम जो कण खनि बढ़ुची से तो एक्स्ट्रा टिकस कले बढ़ो किंतु एबे सद्य लक्ष लक्ष कोटी टंकार अधिक हरैले या सहित 3टी आउरी एमेंडमेंट से 3टी एमेंडमेंट राज्यपाई अति सांघातिक विशेषकर ओडिशा पाई अपन देखिए ओडिशा हो झारखंड हो आम ओडिशा कथा आम जो आलोचना करूँ देख ना कौन सेटा ना साहा कमिशन जितेबाला फाइन पकईले 60,000 कोटी टंका से जे कंपानी माने जो कैप्टिव माइनिंग थिला इंडस्ट्री पाई से बाहर को बिकिबा मना थिला से बाहर बाजार को बिकी थिले सेति पई तंको 60,000 कोटी टंका फाइन पड़थिला सेतु मात्र मैक्सिमम 18,000 कोटी टंका शेष में 18,000 कोटी टंका आदाय होता एवं ताको से जो लूट होता से लूट को केंद्र सरकार ताको आईनगत मान्यता देदेला प्रथमे जे प्राय एबे 5 वर्ष 7 वर्ष है जे कैप्टिव माइनिंग रो 50% बिकवाई एलाउ कर देते अनुमति देते एवं एबे एमेंडमेंट जरिया से 50% 100% करदे ता अर्थ कंपानी माने जो शिल्प करने जो जो माइन्स नौचंती जो खनि से खनि शिल्प करने पूर्व से माने सेटा को बाजार में बिक्री करि पारिबे ता अर्थ है जे जो जो उद्देश्य ने से उद्देश्य न करी प्रॉफिट पाई सब बिकी पारे बजार में ता द्वारा लाभकार सरकार किसी लाभवान नहीं सरकार तो जी रॉयल्टी कथा पाइबे पाइबे किंतु सेमान जो बिकिबे और अधिका पैसा पाइबे मार्केट रेट रे अधिका पैसा पाइबे सेटा सेमानकर हम एवं शीघ्र आम संपल सरी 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 जीव एवं तांको आउ थे साहाय्य करने आउ गोटे एमेंडमेंट कराई जेतेबेले सरी जीव बा सरीबा जाऊथो जितेबाला नुआ से खनि से मनक जो आईरन रोर अच्छी कि बक्साइट अच्छी कि क्रोम अच्छी से मनक से आउ टे अधिका सरीगला बेलू आउ थे दरकार पुणी इंडस्ट्री करने ना आउ थे दरकार ताहले आउ ऑक्शन हेनी सो मोटिव स्वतःप्रवृत्त भाव में सरकार को एप्लाय करेंगे सरकार देदेवे कौन रेस्ट्रिक्शन न था कौन प्रक्रिया न था आउ गोटे एमेंडमेंट होती माइनिंग बियरिंग एरिया गोटे अच्छी केंद्र सरकार अंडर रे से माने माइनिंग डेवलपमेंट करती माइनिंग भी करती किंतु से जो अंचल रे जो जमी जाक आसूची एरिया भितर एबे कौन कले ना से जमी जाक केंद्र सरकार ओडिशा सरकार हेनी ओडिशा हेनी केंद्र सरकार अंडर रमें हिसाब करूँ जंगल विभाग आम जो रिसर्च कर देखुलु जे प्राय 14 लाख हेक्टर जमी
तार तो 30-35 लक्ष एकर जमी ये लक्ष जमी एकर जमी जोटा कि आदिवासी अंचल जंगल अंचल सी केन्द्र सरकार हाथ को पड़े राज्य सरकार किसी देवार ना ताद्वारा प्राय 18,000 गाँ आसूची से भितर से माने एफआईआर विभिन्न कार्य विभिन्न जो सरकार राज्य सरकार द्वारा जो पट्टा पाइबा कथा पाता से सब वंचित हेबे जोड़ा राज्य सरकार अधिकार पड़े तेणु ये जो एमेंडमेंट है अर्थ आर्थिक लॉस ता सहित आमर संबल अति शीघ्र सरीजीव और कंपनी माने गोटाए पर गोटाए कंपनी आहरी एवं आसवे जे जिते 100% बिकवाई अलाउ कर कंपनी मैंने आसिक आम राज्य को खाली करदे राज्यर जो कोटी कोटी लोकंकर जीवन जीविका खत्म हो परिवेश ध्वंस हम से आम नवेदन गोटे सरकार को नवेदन जे राज्यर स्वार्थ दृष्टि संघीय राष्ट्र यहाँ संविधान अनुसार राज्यर अधिकार केन्द्र सब केन्द्रीकरण गणतंत्र अति खराब गणतंत्र विरोधी ये केन्द्रीकरण तेणु राज्यर अधिकार राज्य लड़िबा दरकार अतीत राज्य अधिकार विजु पट्टनायक भली व्यक्ति मैंने जो क्षमा था न लड़े करुले आम एवं आह्वान करूँ जन आदिवासी मुख्यमंत्री यहाँ आदिवासी अंचल बेसी क्षति हम तेणु से दृष्टि केन्द्र सरकार ये जो निष्पत्ति ये जो पार्लियामेंट जो आईन आगत होती बिना विचार रे बिना आलोचना रे ताकू पुणी एवं सुप्रीम कोर्ट रे चैलेंज करा जाऊ जोटा कि सुप्रीम कोर्ट राय विरुद्ध रे जाइछि तेणु पुणी सुप्रीम कोर्ट रे ये आईन को अमेंडमेंट को चैलेंज करवा होची सरकार कर्तव्य। द्वितीय कथा होची ओडिशा विरोध दल माने केवल आर्थिक लॉस को केंद्र करी हम ना ता सहित वर्तमान जो 3टी आउरी अमेंडमेंट होती खनि संपद को कंपनी हाथ में शीघ्र बिकिदेवाई जो होती भी समस्ते मिलित भाव विरोध करूँ एवं गोटे जन आंदोलन राज्य में गोटे जन आंदोलन समस्ते प्रस्तुत हूँ। देखो सर बर्तमान आम पूर्वर देखीचे पूर्व सरकार रे मेक इन ओडिशा हो इन्वेस्टर मीट कनक्लेव हो विभिन्न ओडिशा नुहे ओडिशा बाहर भी कार्यक्रम कराई राजस्व सरकार खर्च कर सरकार भी कहते मुख्यमंत्री कहते जे ये हूँ से टाइम कि सरकार ओडिशा रे इन्वेस्ट करने तेणु जो आम बाहर कंपानी मानक डाकुचे तो सुविधा सुजोग दवा दरकार ता प्रतिबदल आमर बेकारी निजुक्ति अन्य जो फैसिलिटी रहा कथा से सब जिन भी रहा आवश्यकता ना सरकार अनुसार भी जदि आम कहवा सरकार डाकुन इन्वेस्टमेंट कर कौन पाई कल कारखाना करने किंतु ये जो एमेंडमेंट है आ कल कारखाना कौन हम तुम 50% कल कारखाना जो माइनिंग जीव जो माइनिंग दिज्व से तुम कहल जे जोटा मोटे रेस्ट्रिक्शन थिला से उठे देगी तुम 50% तुम बिक्री कर एवं ता बाहर एवं कौन कल एवं 100% बिक अब शिल्प कौन हम शिल्प खनि ने एवं बाहर बिके जो मार्केट रे वर्ल्ड मार्केट विश्व बजार में जो दर बढ़ो अब युद्ध चलती युद्ध सरीगला बक्साइट तो रेट बढ़ आलुमिनियम ताल सब बिकिदे ताहले जो 50 वर्ष 30 वर्ष 40 वर्ष रे गोटे गोटे खनि सरी था से खनि ना जिते ये जीव ये जो माइन से दिज्व एम तो देदेले 100% बिकी पारे ताहले इंडस्ट्री केतला इंडस्ट्री केत हम आगे तो बिके और ता सहित आउ थे अच्छी जे जदि से सरीगला सरीवा जाऊँगी पुणी से खनि आउ थे ने मनकर जड़े आईरन अच्छी से आईरन आउ थे नब जन बक्साइट अच्छी अन्य बक्साइट खनि नब ताहले टेंडर हेनी ताहले ऑक्शन हेनी ताहले कौन से रेस्ट्रिक्शन हेनी तार गोटे प्रक्रिया हेनी तार तो गोटाए पर गोटाए बिकुवे एमाने खनि नौथे खनि बिकिकी खनि यहाँ कौन एम्प्लॉयमेंट क्रिएट होना केन्दुझर आरंभ कर सुंदरगढ़ एवं आपंकर कोरापुट एवं झारसुगुड़े केते घटे लोग दादन एवं भी जाऊँच हजार हजार खनि खोला होकर दादन जाऊँच अधिका दादन जी एवं राज्य खोल हो राज्यर कौन सी संपद कारण आई संपद खनिज संपद सहित जंगल अच्छी जंगल सहित नदी अच्छी जदि नदी सरीज जदि जंगल सरीज केवल खनि कंपनी आनिक कह आमर इन्वेस्टमेंट हम राज्य विकसित हम ताले विकसित राज्य में खनि जंगल नदी पानी कृषि नाले लोके रे केमी बचे केमी तेणु कथाटा हूँ आम केतिकी सारिबा केतिकी देबा से जो नियम हवा कथा न होइकरी जदि केंद्र सरकार राज्यर अधिकार भी नहीं जिवे राज्य सरकार किसी करें नहीं एवं द्वितीय कथा से दृष्टि
ଆପଣ ପଚାରିଲେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଯେ ସେଇଟା ଆହୁରି ଦେବାଳିଆ ହେବ ଏବଂ ବିକାଶ ନାଁରେ ଆଉ ବିନାଶ ହେବ। ସେ ଦେଖନ୍ତୁ ପୂର୍ବ ସରକାରରେ ବ୍ଲାକ୍ ରୋଜ୍ ବୁଡ଼ି ଭଳି ଗୋଟେ ଘଟଣା ଚର୍ଚ୍ଚାକୁ ଆସିଥିଲା, କିଛି ଆକ୍ସନ୍ ହେଲାନି, ରାଜ୍ୟ ସରକାର ନେଲେନି କି ସିବିଆଇ ତଦନ୍ତ ମଧ୍ୟ ହେଲାନି। ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏବେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଆଦିବାସୀଙ୍କ ନିଯୁକ୍ତି କଥା କହୁଛେ, ଆପଣ ବିଗତ ଦିନରେ ଦେଖିଥିବେ କେଉଁଭଳି ଭାବରେ ଯେଉଁ ଆପଣ ଏବେ ଯେଉଁ ଆଦିବାସୀ ଆନ୍ଦୋଳନ ହେଇଥିଲା, ତ ସେ ଆପଣ ବି ଜୋରଦାର ଆନ୍ଦୋଳନ ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ତେଣୁ ଏ ଆଦିବାସୀଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ସରକାର କ'ଣ ଆଦିବାସୀଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଏବେ ତ ସରକାର ଶୁଣ, ଗତ ସରକାରରେ ବି ଆଦିବାସୀ ବିରୋଧୀ ଥିଲା, କମ୍ପାନୀ ମାନଙ୍କର କଥାରେ ଚାଲିଥିଲା, ଆଉ ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ କେନ୍ଦ୍ର ଓ ରାଜ୍ୟ ମିଶିକିରି ଲୁଟ୍ କରିବା ପାଇଁ ମିଶିକିରି ସହମତରେ ଥିଲେ। ଏବେ ଡବଲ ଇଞ୍ଜିନ୍ ସରକାର, ତାଙ୍କ ପାଇଁ କୌଣସି ବାଧକ ନାହିଁ, କେନ୍ଦ୍ର ଯାହା ଚାହିଁବେ ଆଙ୍କେ କରିବେ। ଏବେ ରାଜ୍ୟର ସ୍ୱାର୍ଥକୁ ଆହୁରି ବିଜେପି ବାଲାମାନେ ଗୋଟାଏ ପଠାଉଛନ୍ତି ଯେ ଆମର କିଛି କ୍ଷତି ହେବ ନାହିଁ। ଆମ କ'ଣ ନା ଆମର ଯେଉଁ ରୟଲ୍ଟି ଥିଲା ସେ ରୟଲ୍ଟି ପାଇବୁ। ଆମେ ବା ରୟଲ୍ଟି ପାଇବା କଥା ନାହିଁ, ଆମେ ଯେଉଁଟା ପାଇବା ପାଇଁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଆମକୁ ଏଲାଉ କରିଥିଲା ଯେ ଏକ୍ସଟ୍ରା ଆମେ ଟିକସ ନେଇପାରିବୁ, ଆମେ ଆଦାୟ କରିପାରିବୁ। ଆଉ ଯେଉଁ ଆଦାୟ ପାଇଁ ଗତ 20 ବର୍ଷ ଭିତରେ ଯେଉଁ ବକେୟା ଥିଲା 1 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ଅଧିକ ଆମେ ପାଇଥାନ୍ତୁ, ତାକୁ ହରାଇଲୁ ଏବଂ ଆମେ ପ୍ରତି ବର୍ଷ 15,000 20,000 କୋଟି ଟଙ୍କା ଆମେ ହରାଇବୁ। ଇଏ ତ ଗୋଟେ କଥା, କିନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ହେଉଛି ଆମ ଖଣି ସରିଯିବ, ଆମେ ଖଣି ଶୀଘ୍ର ସରିଯିବ, ଖଣି ବିକିଦେବେ, କମ୍ପାନୀ ଶିଳ୍ପ ନ କରିକି ବିକିଦେବେ ବଜାରରେ 100%, ତାହେଲେ ଆଉ ବିକାଶ କ'ଣ ହେବ? ତୃତୀୟ କଥା ହେଲା ଯେଉଁଠି ଖଣି ସରିଯିବ ସେଇଠି ଆଦିବାସୀମାନେ ତାଙ୍କର ଜୀବନ ଜୀବିକା କୁଆଡ଼େ ଯିବ? ତାଙ୍କର ମିଲେଟ୍, ତାଙ୍କର ପାଣି, ତାଙ୍କର କୃଷି, ତାଙ୍କର ଜଙ୍ଗଲ, ସେ ସବୁ କୁଆଡ଼େ ଯିବେ? ସବୁ ବିସ୍ଥାପିତ ହେବେ। ସାର୍ ବର୍ତ୍ତମାନ ଏବେ ଯେଉଁ ଓଡ଼ିଶାର ଖଣିଜ ସମ୍ପଦ କର୍ପୋରେଟ୍ କମ୍ପାନୀଙ୍କର ନା ସରକାରଙ୍କର? ଖଣି ସମ୍ପଦ ବର୍ତ୍ତମାନ ତ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଲୁଟ୍ ହେଉଛି, ଖଣି ସମ୍ପଦ ଦେଇ ଦେଉଛ, ଆଇନ କାନୁନକୁ ସବୁ ବେଖାତିର କରିକିରି ଲୋକେ ଗ୍ରାମସଭାରେ ବିରୋଧ କରୁଛନ୍ତି, ଗ୍ରାମସଭା ନ କରି ବି ଦେଇ ଦେଉଛ, ସେଇଟା ତ କମ୍ପାନୀ ମାନେ ହେଇଯାଉଛି। ଏବଂ ଗୋଟାଏ ପରେ ଗୋଟାଏ ଯେତେବେଳେ ଲିଜ୍ ଦିଆଯାଉଛି ସେତେବେଳେ ଗ୍ରାମସଭା ପଚରା ଯାଉନି, ଲୋକଙ୍କର 50 ସେଡ୍ୟୁଲ୍ ଅନୁସାରେ ଲୋକେ ତାର ମାଲିକ, କିନ୍ତୁ ଲୋକଙ୍କର ମାଲିକାନାରୁ ଯେତେବେଳେ ପଳାଉଛି କମ୍ପାନୀ ପାଖକୁ, ସେ କମ୍ପାନୀ ରାଜ କରୁଛନ୍ତି। ଏବଂ ଏବେ ଯେଉଁ ଆମେଣ୍ଡମେଣ୍ଟଟା ହେଲା, ଆହୁରି କମ୍ପାନୀମାନଙ୍କ ହାତରେ ସବୁ ଖୋଲି ଦିଆଗଲା, ଯେମିତି ଫ୍ଲଡ୍ ଗେଟ୍ ଖୋଲି ଦିଆଯାଏ, ବଢ଼ି ଆସିଲା ଭର୍ତ୍ତି ହେଇଗଲା ପାଣି ଖୋଜିବେ, ସେମିତି ଖୋଲି ଦେଇଛନ୍ତି ଫ୍ଲଡ୍ ଗେଟ୍। କମ୍ପାନୀ ମାନେ ଯେତେ ପାରିବେ ସେତେ ତାଙ୍କୁ ଆଲାଉ କରିଦିଆଯିବ, ସେମାନେ ବିକିବେ, ଭାଙ୍ଗିବେ, କରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ପୂର୍ବରୁ ଥିଲା DMFA ଫଣ୍ଡ, ପ୍ରତି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ମିନେରାଲ ଫଣ୍ଡ ଯେଉଁ ଥିଲା ସେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ଠିକ୍ରେ ହେଇପାରିନି, ତା ଭିତରେ ବି ମଧ୍ୟ ବହୁତ କରପ୍ସନ୍ ହେଇଛି। ପୂର୍ବରେ ଦେଖିଥିବେ କେଉଁଝରରେ ମଧ୍ୟ ହେଇଥିଲା। ତ ଏବେ ଯେହେତୁ ପୁଣି ନୂଆ ସଂଶୋଧନ ହେଉଛି, ସେ ଅଞ୍ଚଳରେ ଯେଉଁ ଆଦିବାସୀ ରହିଲେ ଅତି କମରେ 30 କିଲୋମିଟର ସର୍କଲ ଏରିଆରେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେବା ଆବଶ୍ୟକତା ନା ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ନୂଆ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆଇନ। ପ୍ରଥମ କଥା ହେଉଛି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ମିନେରାଲ ଫଣ୍ଡକୁ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ଅଛି, ତମେ ବିନା ଗ୍ରାମ ସଭାରେ ଏବଂ ଯେଉଁ ଖଣି ଦ୍ୱାରା ଯେଉଁମାନେ ବିସ୍ଥାପିତ ହୋଇଛନ୍ତି କି ପ୍ରଭାବିତ ହୋଇଛନ୍ତି ସେ ବ୍ୟତିରେକେ ତାଙ୍କ ବ୍ୟତିରେକେ ଅନ୍ୟ କାହା ପାଇଁ ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଗତ ସରକାର ଏ ସରକାର ଉଭୟ ସେଇ କଥାଟା କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ବଜେଟ୍ରେ ଯେଉଁ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ ହେବା କଥା ବଜେଟ୍ରୁ, ସେ ବଜେଟ୍ରୁ ଖର୍ଚ୍ଚ ନ କରିକିରି ମେଡ଼ିକାଲ କଲେଜ କରିବେ, ହକି ଗ୍ରାଉଣ୍ଡ କରିବେ, ସେ ପଇସା 100 କୋଟି ଟଙ୍କା ସେଥିରେ ଖର୍ଚ୍ଚ କରିକିରି ଲୋକଙ୍କୁ ଯେଉଁ ତାକିଦ ଦେବା କଥା, ଲୋକଙ୍କୁ ପାଣି, ଲୋକଙ୍କୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ, ଲୋକଙ୍କୁ ଜୀବିକା, ଲୋକଙ୍କର କୃଷି, ଏଇ ଯେଉଁ ଲୋକଙ୍କୁ ରିଜେନେରେସନ୍ ଅଫ୍ ଫରେଷ୍ଟ ବେଳେ ପୁଣି ନୂଆ ଜଙ୍ଗଲ ତିଆରି କରିବା, ଏଇ ଯେଉଁ ଥିଲା ଏ ଖର୍ଚ୍ଚ ହେଉନାହିଁ, ବରଂ କଲେକ୍ଟରମାନଙ୍କ ଜରିଆରେ ରାଜନୈତିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ସେ ପଇସା ବଣ୍ଟା ଯାଉଛି ଏବଂ ଆଦିବାସୀ ଅଞ୍ଚଳରେ ବେଶୀ ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି। କଲେକ୍ଟର ମାନେ ଯଦି ତାର ମୁଖ୍ୟ ରହିବେ, କଲେକ୍ଟର ନିଜର ରେସିଡେଣ୍ଟାଲ ଘର ଡେଭଲପମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ DMF ଫଣ୍ଡ ଇନଭେଷ୍ଟ କରିବେ, ରାଜନେତା ମାନେ ନିଜ କନଷ୍ଟିଚ୍ୟୁଏନ୍ସି ଛାଡ଼ି ବା ନିଜ ଏରିଆ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ଏରିଆରେ ଯେମିତି ଯାଜପୁରରେ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବେ, ତ ସାଧାରଣ ଲୋକ ଆଉ କ'ଣ ନ୍ୟାୟ ପାଇବେ? ସେଇଥିପାଇଁ ତ ସେଇଟା ତ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଗାଇଡ଼ଲାଇନ୍କୁ ଭାয়োଲେଟ୍ କରୁଛନ୍ତି, ଆଇନକୁ ଭାয়োଲେଟ୍ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେଇଟା ପୁରା ଆଦିବାସୀଙ୍କ ପ୍ରତି ଅନ୍ୟାୟ ହେଉଛି। ଆମେ ଚାହୁଁଛୁ ଯେ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ମିନେରାଲ ଫଣ୍ଡକୁ ରେଗୁଲେଟ୍ କରିବା ପାଇଁ ଗ୍ରାମ ସେବା ବ୍ୟତିରେକେ ଅନ୍ୟ କେହି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ଉଚିତ ନୁହଁ। ଆଗାମୀ ପିଢ଼ି ପାଇଁ ଆମେ ଏଇ ଯେଉଁ ଓଡ଼ିଶାର ଖଣିଜ ସମ୍ପଦର ଅବସ୍ଥା ଯାହା ରହିବ, କ'ଣ କିଏ ଉତ୍ତରଦାୟୀ ହେବେ? ନାଇଁ ଆଗାମୀ ପିଢ଼ି ପାଇଁ ତ ଏଇଟା ସବୁଠୁ ବେଶୀ ଡେଞ୍ଜର, ସବୁ ଶୀଘ୍ର ସରିଯିବ, ସବୁ ସାରିଦେବେ। ତେଣୁ ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଅନୁସାରେ ଆର୍ଟିକଲ 48 ଅନୁସାରେ ରାଜ୍ୟ ସରକାର କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ ଅଛି ଆମେ ପ୍ରାକୃତିକ ସମ୍ପଦକୁ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ରଖିବୁ ଏବଂ 51 ସେକ୍ସନ୍ ଅଛି ପ୍ରତ୍ୟେକ ନାଗରିକର କର୍ତ୍ତବ୍ୟ ତାକୁ ରକ୍ଷା କରିବା। ତେଣୁ ଆମେ ନାଗରିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ହିସାବରେ ଆମେ ଲୋକଙ୍କର ଆନ୍ଦୋଳନ ସହିତ ଅଛୁ ଏବଂ ଆନ୍ଦୋଳନ କରୁଛୁ, ଆନ୍ଦୋଳନ କରିବୁ ମଧ୍ୟ, ନିଶ୍ଚୟ ରହିବ ଦେଶକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ବହୁତ ସମୟ ଧରି ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ସାମନ୍ତରାୟଙ୍କ ସହିତ, ବରିଷ୍ଠ ନେତା, ଆଦିବାସୀ ନେତା। ତ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଆଦିବାସୀମାନଙ୍କୁ ଉପେକ୍ଷା କରାଯାଉଛି, ଯେଉଁ ଏରିଆରେ ଖଣି ଖାଦାନ ରହିଛି ସେ ଏରିଆରେ ଯେଉଁମାନେ ରହିଲେ
ଅଧିବାସୀ ସେମାନଙ୍କର ପାଇଁ ସ୍ୱାର୍ଥରେ କିଛି ଟଙ୍କାଟିଏ ବି ମଧ୍ୟ ଖର୍ଚ୍ଚ ହେଉନି। ଆପଣ ବିଗତ ଦିନ ଦେଖିଥିବେ କେଉଁଝର ହେଉ ଯାଜପୁର ହେଉ ସବୁ ଜାଗାରେ ଇଲିଗାଲ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ହେଉଛି। ତେଣୁ ଏ ଯେଉଁ ସଂଶୋଧନ ହେଲା ଏ କାହା ସ୍ୱାର୍ଥରେ ନେଇ ଏବେ ରାଜ୍ୟବାସୀ ପ୍ରଶ୍ନ କରୁଛନ୍ତି। ଭୁବନେଶ୍ୱର କ୍ୟାମେରା ପର୍ସନ ସ୍ୱାଧୀନଙ୍କ ସହିତ ବିଶ୍ୱ ଶ୍ରୀ ସରକାର ନ୍ୟୁଜ୍।